आउटडोर में कितना सेटअप रही? आउटडोर में टोटल छः से सात सेटअप लग रहा है, जिसमें लगभग लगभग सारा वैरायटी आएगा। इधर देख सकत हव, लोकेशन कुछ ऐसा है, इधर रही पूरा साउंड, छः से सात ठो सेटअप लगे वाला है इधर, और बहुत बड़ा सा ग्राउंड है संगवारी हो। ऑफर? ऑफर तो बहुत शानदार, जानदार ऑफर रहेगा। आप यहाँ पे आइए, उसके बाद जो भी एग्जीबिशन का प्राइस होगा, वो टोटल 20 से 25% डिस्काउंट मिलेगा सारा प्रोडक्ट पे। तो बहुत मजा आए वाला है संगवारी हो, सरगुजा में पहली बार होए वाला है, तो आप मन भी जरूर आवा। और जेमन जेमन एक्सपो में नहीं गए हैं, ओमन एक्सपो कैसे लगेल और प्रीमियम साउंड क्वालिटी सुन के जावा। ये जो एग्जीबिशन होगा, इसमें सारे न्यू टेक्नोलॉजी और टोटल अपग्रेड सिस्टम लगेंगे। तो आप बिल्कुल आइए, अनुभव कीजिए इन सारे सिस्टमों को। सबसे इम्पोर्टेंट चीज़ कि वो लोग, जो लोग स्पीकर लेके फंस जाते हैं कि अरे यार, मैंने स्पीकर ले लिया, किस कैबिनेट पे चलाऊं, या कैबिनेट लेके फंस जाते हैं कि क्या स्पीकर लगेगा, तो उन सारी चीज़ों का सॉल्यूशन भी आपको यहाँ पे मिल जाएगा। जय जोहार संगवारी हो, त स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल राजा अंबिकापुरिया ब्लॉग्स में। तो संगवारी हो, आज के वीडियो में बहुत ज़्यादा मजा आए वाला है, काबर कि आज मैं आप मन ला लेके चलहूँ अंबिकापुर में। और अंबिकापुर में संगवारी हो, पहली बार एक्सपो होए वाला है, डीजे एक्सपो, और बहुत सारा कंपनी आए वाला है और बहुत ज़्यादा मजा आए वाला है संगवारी हो। आज के वीडियो में बहुत इन्फॉर्मेटिव होए वाला है, काबर कि सरगुजा संभाग में पहली बार होए वाला है डीजे साउंड एक्सपो। तो बहुत ज़्यादा मजा आही संगवारी हो और बहुत सारा जानकारी मिलही ये वीडियो में। तो वीडियो ला अंत तक जरूर देखिया। तो संगवारी हो, अभी हमन आ गए हन हरिमंगलम होटल में और यही होही एक्सपो। और अभी हमन अंदर दिखाबो कितना बड़ा जगह है और का का होए वाला है और का कुछ कंपनी आए वाला है यहाँ और कैसे होए वाला है और कब होही, सब जानकारी आप मन ला देब संगवारी हो। तो वीडियो में बने रहिहा, वीडियो ला आप अंत तक देखिहा। तो ठीक है संगवारी हो, चलो आज के शानदार वीडियो ला शुरू करथन। तो संगवारी हो, अभी मैं आ गए हूँ होटल हरिमंगलम के पास में और अभी मैं दिखाहूँ अंदर में लोकेशन कैसा है और कौन सा जगह में एक्सपो होए वाला है संगवारी हो। इधर देख सकत हा, इधर है जेल है, जेल के जस्ट सामने में इधर है होटल हरिमंगलम और एकर अंदर में होए वाला है संगवारी हो एक्सपो। तो वीडियो में बने संगवारी हो, वीडियो में बहुत ज़्यादा मजा वाला है, बहुत ही इन्फॉर्मेटिव वीडियो होए वाला है संगवारी हो। तो संगवारी हो, अभी हमन आ गए हन होटल हरिमंगलम में। इधर देख सकत हो, इधर है हरिमंगलम और इधर अभी शादी सीजन चलत है, तो लगिस हे टेंट वेंट। अभी भैया से जात हन, बात करथन और पूछथन कि का कुछ होए वाला है यहाँ होटल हरिमंगलम में। A few moments later. तो संगवारी हो, अभी हमन पहुँच गए हैं लोकेशन में और भैया से मिलात हन आप मन ला। इधर है भैया और हेलो, जय जोहार। तो भैया बताएं कि का कुछ होए वाला है यहाँ होटल हरिमंगलम में और एक्सपो में का का होए वाला है और का कुछ रही यहाँ सिस्टम और इनडोर में का कुछ रही, आउटडोर में का कुछ रही, सब चीज़ बताए वाला है भैया। तो भैया बतावा। सबसे पहले तो मैं ये बताना चाहूँगा कि हमारे सरगुजा संभाग में सबसे पहली बार ये एक्सपो हो रहा है और इसमें लगभग लगभग जितने भी ब्रांड अपन चला रहे हैं, जैसे जाइफर हो गया, स्वेटन हो गया, सो लगभग लगभग सारी कंपनियां आ रही हैं। और मैं चाहूँगा कि ये जो एग्जीबिशन होगा, इसमें सारे न्यू टेक्नोलॉजी और टोटल अपग्रेड सिस्टम लगेंगे। तो आप बिल्कुल आइए, अनुभव कीजिए इन सारे सिस्टमों को। और सबसे अच्छी बात ये है कि ये जो प्राइसिंग होगी, वो बहुत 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 अच्छे ऑफर वाले प्राइस होंगे। तो आप चाहोगे तो सामने अनुभव करके अपना न्यू सेटअप परचेस कर सकते हो, वो भी बहुत अच्छे प्राइस पे। और इंडोर में जिनको स्पीकर लेना है, एम्पलीफायर लेना है, वो भी बहुत अच्छे प्राइस में मिल जाएंगे। और सबसे इम्पोर्टेंट चीज़ कि वो लोग, जो लोग स्पीकर लेके फंस जाते हैं कि अरे यार, मैंने स्पीकर ले लिया, किस कैबिनेट पे चलाऊं, या कैबिनेट लेके फंस जाते हैं कि क्या स्पीकर लगेगा, तो उन सारी चीज़ों का सॉल्यूशन भी आपको यहाँ पे मिल जाएगा। मतलब अपन कह सकते हैं कि ये total sound solution is here. Outdoor में कितना ठो सेटअप रही? आउटडोर में टोटल छः से सात सेटअप लग रहा है, जिसमें लगभग लगभग सारा वैरायटी आएगा। जैसे? जैसे मतलब कई स्कूप बिन हो गया, हाँ। आपका टी बिन हो गया, डुअल का कैबिनेट हो गया, इसमें अलग अलग वैरायटी के फ्रंट हो गया, बैक हॉर्न लोडेड हो गया, लगभग लगभग सारा वैरायटी रहेगा। और सब में अलग अलग स्पीकर रहेगा? सारे में अलग अलग स्पीकर हैं, सारी कंपनियां जो भी हैं अपनी, वो जो कैबिनेट होगा उनके हिसाब से ही पूरा सारा डिज़ाइन करके उनके साइड से रहेगा। हाँ, तो और ऑफर्स? ऑफर तो बहुत शानदार, जानदार ऑफर रहेगा। आप यहाँ पे आइए, उसके बाद जो भी एग्जीबिशन का प्राइस होगा, वो टोटल 20 से 25% डिस्काउंट मिलेगा सारा प्रोडक्ट पे। इंडोर में क्या क्या रहेगा? इंडोर में भी सारी कंपनी का स्पीकर, एम्पलीफायर, सारा वैरायटी रहेगा, माइक, एम्पलीफायर, मिक्सर, सारा चीज़। हाँ, तो भैया एक्सपो कब होए वाला है? हमारा एक्सपो 28 दिसंबर है ना, दिन संडे पड़ रहा है, संडे को है। और ये अपना होटल हरिमंगलम बीएसएनएल ऑफिस के पास। चाहेंगे तो आप गूगल मैप में हरिमंगलम सर्च करेंगे तो डायरेक्ट आपको नेविगेशन दिखा देगा। और टाइम क्या रहेगा इसका? टाइम सुबह 10 बजे से लेके शाम को 5 बजे तक। और ये एग्जीबिशन पे सबसे इम्पोर्टेंट चीज़ ये है कि जो भी प्रोडक्ट है, सारे चीज़ों पे स्पेशल डिस्काउंट है। तो बिल्कुल आप जो है, बिल्कुल एग्जीबिशन पे आइए और अपना प्रोडक्ट बुक करा सकते हैं। अगर चाहेंगे तो आप एग्जीबिशन को बुक भी करा सकते हैं, भले प्रोडक्ट आप थोड़ा लेट से लें, चलेगा, कोई इशू नहीं है। और रजिस्ट्रेशन कैसे होही? रजिस्ट्रेशन फ्री ऑफ कॉस्ट है। जिन भाइयों के पास विजिटिंग कार्ड है, वो साथ में लेके आए। जिनके पास नहीं है, वो केवल अपना नाम और नंबर रजिस्टर में एंट्री करा देंगे। और एक्सपो एक ही दिन होगा? हाँ, एक्सपो एक दिन का है। हाँ। जी। तो ठीक है भैया, धन्यवाद। बिल्कुल। इतना इन्फॉर्मेशन के लिए। और संगवारी हो, वीडियो में बने रहिहा। अभी यहाँ के लोकेशन दिखाबो, कहाँ पे होही और कहाँ है लोकेशन। तो संगवारी हो, अभी हमन हवन हरिमंगलम होटल में और इधर देख सकत हो लोकेशन कुछ ऐसा है। इधर रही पूरा साउंड, छः से सात ठो सेटअप लगे वाला है इधर। और बहुत बड़ा सा ग्राउंड है संगवारी हो, ग्राउंड तो नहीं लेकिन जगह बहुत बड़ा है। इधर देख सकत हा। और इधर रही कंसोल, कंसोल इधर रही, दिखा दे भाई। और इधर रही सेटअप लगे रही, छः सात ठो सेटअप लगही, तो बहुत मजा आए वाला है संगवारी हो। सरगुजा में पहली बार होए वाला है, तो आप मन भी जरूर आवा। और जेमन जेमन एक्सपो में नहीं गए हैं, ओमन एक्सपो कैसे लगेल और प्रीमियम साउंड क्वालिटी सुन के जावा, कैसे रहेल एक्सपो में, एक्सपो का होएल, ओला भी देख के जावा। और जैसे धमतरी, दुर्ग, भिलाई में होएल तो बहुत भाई मन जा नहीं पाए, दूर के कारण या कुछ कारण रहेल, एकर वजह से जा नहीं पाए। और सरगुजा में पहली बार होवत हे संगवारी हो एक्सपो, तो आप मन भी जरूर आवा। रजिस्ट्रेशन फ्री है संगवारी हो। और 28 तारीख को होए वाला है एक्सपो, और 28 तारीख को ही यहाँ रजिस्ट्रेशन हो जाही। गेट में लगे रही रजिस्ट्रेशन करे बर, बस मोबाइल नंबर लगही और कौन सा साउंड सिस्टम के हो, सब साउंड के नाम और मोबाइल नंबर, बस। ज़्यादा पैसा वैसा कुछ लगे नहीं। यहाँ आवा, देखा और इन्फॉर्मेशन लेवा, प्रीमियम साउंड क्वालिटी सुना, कैसे रहेल, का रहेल। तो संगवारी हो, 28 दिसंबर 2025 दिन रविवार के होए वाला है एक्सपो सरगुजा में पहली बार। तो घर में काम बुता होही, ओला छोड़ के आवा 28 तारीख को। और वीडियो कैसे लगिस कमेंट करके बतैहा, इन्फॉर्मेशन कैसे लगिस, एक्सपो होवत हे वो आप मन ला कैसे लगत हे वो भी कमेंट करके बतैहा संगवारी हो। और जेला जेला एक्सपो देखना होही ओमन आ जावा 28 तारीख के। और ज़्यादा जानकारी बर डिस्प्ले में नंबर चलत होही या डिस्क्रिप्शन में भी नंबर है, कॉल या व्हाट्सअप कर सकत हा। तो ठीक है संगवारी हो, मिलथन आप मन से एक फिर से नया मज़ेदार वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय हिंद।